बुधबारी। होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना पिस्ता मुक्का जे खीरिन निमन बचतआ लक्कन, अदी गही इन्ना एन सातवाँ क्लास निमन होओन हाँ। एन घोखालदन का इदिन इन्ना मुंजोन और एन घोखदन का निमा गे खीरी गुट्ठी दौ लेकन बुझारआ लग्गी हअन और मल बुझारआ लग्गी तो एंगन जरूर कमेंट ननर की तेंगके का एमा गे मल बुझारआ लग्गी हाँ। और बुझारआ लग्गी अदिन हूँ दौ लेकन तेंगके हाँ। और निम्है परीक्षा जे अंड़सा लग्गी नीम तैयारी गुट्ठी दौ लेकन नना लगदर हअन और निमा गे एकअम मेन्ता गुट्ठिन मेन्ना रई होले अक्कुन एंगन सोमार गाटी बेड़ा रई, नीम मेना ओंगदर। एन निमन निम्है चाड़ लेखा जे हूँ जरूरत रई अदिन एन पूरा नन्ना गही चिहुट ननोन। आंगेन अगर निमन मेन्ता गुट्ठी मेन्ना रई परीक्षा ती जुड़रका होले नीम एंगन बआ ओंगदर कमेंट नू, ताकि एन निमन बचतआ ओंगोन, काहे कि एंगा गे हूँ अक्कुन नीम बेड़ा रई, अदी ख़ोख़ा एंग्है कॉलेज कोलरो कालो तो बेड़ा मल ख़क्खरो हाँ। आंगेन एन निम्है कमेंट गही पाबेरोन और इन्ना एन चेरता बचताचका खीरिन इन्ना और आगे बचतओन का खीरी नू एन्दरा रहचा। चेरता खीरी नू नाम ईरका रहचकत का जे हीरा रहचा आद जौरुसिन किबी और आद आस मइय्याँ तुप्पी और एकसन चइल काली और आसिन इवंदा कन्तो ती पसकी रहचा, लौचकी रहचा, जेका आस मइय्याँ ख़ेंस ख़ेंस मंजकी किरकी रहचा और आद ख़ोख़ा नू और हूँ लआ बेद्दा लगिया जौरुसिन, तो अदिन तंग्है जे रहचा जौनी आद बछाबाचा चिच्चा और ख़ोख़ा नू हीरा गही केरका ख़ोख़ा जौनी दवा बिरो गुट्ठी हुरमी नन्ती चिई जौरुसिन और जौरुस गही जे ख़ादी रहचा आद गा मुंजरा केरा, मुन्दा आस गही जिया नू जे ख़ादी रहचा जौनी गही प्रति आद एन्देर आद मल मुंजुरकी रहचा। आस गे मतलब इवंदा हिम्मत मल रहचा का आस अदी गने कछनखरोस और तंग्है मंजका खीरिन गुट्ठिन दौ लेकन तेंगोस। मुन्दा आस गे जे जिया जे रहचा आद एन्देर उफड़ारआ हेल्लरा का एन एकासे जौनिस ती छमा नेओन एन्ने बअर की हाँ, तो इवंदा गाटी नाम ईरका रहचकत चेरो हाँ, तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ओत हाँ। तो इसन टूड़का रई का ओन माख़ा मंडी ओनर दरा बिडरका रहचस, यानी कि ओन माख़ा मंडी ओनर दरा आस बिडरका रहचस ने जौरुस हाँ। इन्ना ता बरचका कागद पत्र अरा अतख़ा एरा लगियस। बिडरर दरा आस इन्ना ता बरचका कागद गुट्ठी जे रहचा चिट्ठी पत्तर अबड़न आस एरा लगियस हाँ। आ बारिम ओन्टे अम्म ईरका राजी ती अतख़ा ख़क्खरा, अतख़ा अम्म ईरका राजी ती तइका रहचा, यानी आस जे अतख़ा एरा लगियस आद एन्देर अमेरिका राजी ती बरचकी रहचा और अदिनुम आस एरा लगियस हाँ। ख़क्खरा आ अतख़ा अम्म ईरका राजी ती तइका रहचा। अतख़न टूड़ुस तंग्है संगेस रहचस, जौरुस संगेस रहचस, आस टूड़का रहचस, या जौरुस गही जे संगेस रहचस जे अमेरिका नू, आस आ अतख़न आ चिट्ठिन एन्देर टूड़का रहचस, अतख़ा यानी चिट्ठी मनी हाँ, टूड़का रहचस। इन्नेला हीरा इसन तंगआ एड़पा चली बरचा, यानी आस अतख़ा नू पत्र नू टूड़ा लगदस का इन्नेला हीरा जे रई आ तंग्है एड़पा चली बरचा हाँ। पहें एंगन हैकट मल बुझारई, पहें एंगन आश्चर्यचकित गही कत्था मल बुझारई। एन निंगन बाचका रहचकन, मना नंजका रहचकन, पहें नीन अदी गही लोला चोन्हा नू मुलुखका रहचकय, यानी कि आस गही जे संगेस रहचस, आस हीरा, मतलब जौरुसिन बुझाबअना गही चिहुट नंजका रहचस का इदी गने नीन अम्बा लोला चोन्हा नना, इदी गने अम्बा फसरआ एन्ने बअर की कत्था गुट्ठिन बुझाबाचका रहचस हन, अदिनुम आस इसन टूड़ा लगदस का एन निंगन मना नंजका रहचकन, निंगन एन बुझाबाचका रहचकन, मुन्दा नीन आस अदी गही लोला चोन्हा नू एन्देर मुलुखका रहचकय एन्ने बअर की आस टूड़ा लगदस हाँ। पहें अक्कु जे भी मंजा दौले मंजा, आस बआलदस पहें अक्कु जे भी मंजा दौले मंजा, अदी गने निंग्है बेंजा मल मंजा, यानी जे कुछ भी मंजा बेस मंजा और बेंजा निंग्है गने अदी गही मल मंजा आद हूँ दौले मंजा एन्ने बअर की आस बअदस हाँ। नेख़ायम गने बेगर बुझुरका लोला नू मल बझरना चाही। आस टूड़ा लगदस का नेख़ा नू बेगर बुझुरकम लोला नू मल बझरना चाही। ईद मानी कत्था हिके अदिन आस इसन बआलदस, इदिन नाम आल ख़ोंड़हा नू उज्जनुम एरदत हाँ। बेगर आलरिन बुझुरकम नाम लोला चोन्हा नंज नखरदत और तंगआ जिनगिन बुड़ाबअदत चिदत। दौ रई तो आद दौ मुदा नेकआ नेकआ गे मल दौ मनी काली अदिन नमन बुझुरना गही चाड़ रई। आ कत्थन इसन टुड़ुस जे रअदस बुझाबअना गही चिहुट नना लगदस। हाँ, अक्कु निंग्है ख़न्न कोल्लरा केरा, यानी कि आस बआलदस कोई बात मला, निंग्है अक्कु ख़न्न कोल्लरा केरा, केरका बरचकन काला चिआ, जे भी केरा बरचा दौ मल दौ अदिन मोधरआ काला, काला चिआ एन्ने बअर की आस बआलदस। हाँ, अक्कुन ता बेड़न एरा एंगन नासगो जौनी गने नीन दौ ले रआ दरा उल्लन खेपआ। आस बआलदस का जे भी मंजा अदिन मोधरआ कला और नासगो जौनी गने नीन दौ ले कुन रआ और उल्लन खेपआ एन्ने बअर की तंग्है संगेस बआलदस। हाँ, होले दुरु एन निंग्है एड़पा बरओन। तंग्है संगेस बआलदस नीन जौनी गने, एंग नासगो गने दौ लेकन रआ होले दुरु निंग्है एड़पा एन बरओन बअर की बआलदस। हाँ, जौ रूस अतख़न पढ़चस दरा अकय खुसमारआ हेलरस। आस चिट्ठिन पढ़चस और एन्देर अगम खुसी मना लगदस, खुसमारआ लगदस। हाँ, आस गही ख़न्न ती ख़ंजलख़ो खतरआ हेलरा। आस खुसी गही, आस गही जे ख़ंजलख़ो रहचा आद एन्देर खतरआ हेलरा। आ बारिम जौनी ओन गिलास अम्म ओन्द्रअर बरचा, यानी कि आस एका बारी आस गही खुसी गही जे ख़ंजलख़ो खतरआ लगिया, आ बारिम जौनी एन्देर ओन गिलास अम्म ओन्द्रअर दरा बरचा। हाँ, जौ रूसिन चींख़नन एरर आद अम्मन उइया दरा मेंजा, नीन एन्देर गे चींख़ा लगदय, यानी कि जौ रूसिन ईरिया जौनी का आस चींख़ा लगदस, ख़ने आद अम्मन उइया तसे मेंजा का नीन एन्देर गे चींख़ा लगदय एन्ने बअर की। हाँ, जौ रूस तंगआ चैंख़ा ख़न्नन चोदअर दरा बाचस, जौनी नीन निंग्है ती दुखे मल मंदी, निंगा गे एन्देर हूँ रूसी मल्ला जे, यानी कि आस एन्देर तंग्है चैंख़ा ख़न्नन चोदअर दरा मइय्याँ एरर दरा बअदस, जौनी नीन निंग्है ती दुखे मलदी, नीन एंगने रूसी मलकी जे एन्ने बअर की आद आस बआ लगदस। हाँ, का नीन एंगने रूसी मलकी, एन नीमदा उल्ला निंगन दौ मल दौ निंगन अम्बकन एन्देर नंजकन एन्देर मला अदी गने नीन रूसी मलकी एन्ने बअर की आस बअदस। हाँ, निंग्है ती एन्देर रूसी मनोन, जौनी बआ लगी निंग्है ती एन्देर रूसी मनोन, जौनी धीरे ती बाचा, यानी कि निंग्है ती एन्देर रूसी मनोन बअर की जौनी धीर हेम बाचा। हाँ, हीरा एंग्है संगे इवंदा उल्ला रहचा निंगा मलदव बुझारा, यानी कि हीरा एंग्है संगे इवंदा उल्ला रहचा निंगा गे मलदव मल बुझारा एन्ने बअर की आस बआलदस। हाँ, नीन रूसी मल मनोय, यानी इवंदा उल्ला आद एंग्है संगे रहचा नीन रूसी मल मनोय एन्ने बअर की आस बअदस। हाँ, नीन एंग्है उर्बय अरा मेतय, नीनिम एंग्है धर्मे तलदय, एन एन्ने कभी मल सोचआ दरा बुझरआ लक्कन, यानी जे भी मंजा से मंजा आद इन्द्रिइम दव मल दव मल बुझरा। हाँ, जौ रूस घोखआ हेलरस का एन जौनी ती खेड्डन धरअर छेमा ननो दरा खेड्ड किया दरा ख़ज्जन कपड़े नू टिका मनोन, यानी जौ रूस घोखआ हेलरस का एन जौनी ती खेड्डन धरअर दरा छेमा नेओन दरा खेड्ड किया ता ख़ज्जन कपड़े नू टिका मनोन एन्ने बअर की आस घोखदस। हाँ, पहें अकय मस्किल नू आस अदी हेद्दे अंड़सियस इजअर दरा अदिन अदी तरा एरतेम बाचस, यानी तनिक उल्ला, तनिक गहड़ी आस इज्जस, आस एन्ने तो घोखआ लगदस का एन अदी गने छमा नेओन और खेड्ड, मतलब खेड्ड किया ख़ेख़ेल ता ख़ज्ज ती एन टिका मनोन एन्ने बअर की आस घोखआलदस। मुन्दा आस एन्देर अदी हेद्दे अगम मस्किल नू इवंदा हिम्मत ननर की आस अदी हेद्दे अंड़सियस। हाँ, इजअर दरा अदी तरा एरतेम बाचस इज्जस, अदी गुसन अंड़सर की दरा इजअर दरा अदी तरा एरतेम बाचस, एंग्है जौनी, एंग्है बीड़ी, एंगन जे ननय एकअम दंडे चिअय, मलता महुरा चिअय। मतलब आस इज्जस दरा बआलदस, एंग्है जौनी, एंग्है बीड़ी, एन जे भी नंजकन, जे भी ननय एकअम दंडे चिअय, मलते महुरा चिअय, महुरा यानी कि जहर मनी चिअय। हाँ, एन निंग्है हेद्दे नू अभागा पापी आल तलदन, यानी निंग्है हेद्दे एन अभागा अरा पापी आल तलदन एन्ने बअर की आस बआलदस। हाँ, एन निंगन अकय सस्ती अरा दुखे चिचकन, एन निंगा गे अकय दुखे खिलपत चिचकन एन्ने बअर की आस बअदस। हाँ, जौ रूस गही ख़न्न ती ख़ंजलख़ो गही ख़ाड़ एत्ता हेलरा एन्ने बअर बआ आस एकदम चींख़ा हेलरस। चिच्चस। आस गही जे ख़न्न गही जे ख़ंजलख़ो रहचा आद एन्देर बाढ़ बेसे एन्देर एत्ता हेल्लरा एन्ने बअर की तिंका रई, हाँ। जौनी तंगमे तस जौरुस गही बई नू ख़ेक्खन उइते बाचा, यानी कि एन्ने बआ लगदस अरा चीख़ा लगदस ख़ने जौनी जे रहचा आद जौरुस गही बई नू ख़ेक्खन उइते बाचा, एन तंगआ आलस गही बई ती एन्ने कत्था मेना मला बेद्देन, यानी कि आद बआ लगी एन निंग्है आलस गने, एंग्है जुड़ी जोंख़स गने एन एन्ने लेखा कत्थन मेना मल बेद्देन एन्ने बअर की आद जौरुसिन बई, हाँ। नीन एंगन एन्देर हूँ दुखे मल चिच्चकय रअदय, यानी आद आस गही जियन हूँ तो ईरते आद बआ लगी कान मला नीन एंगन एन्देर हूँ दुखे मल चिच्चकय एन्ने बअर की आद बई, हाँ। निंग्है एन्देर हूँ दोस मल्ला, यानी आद एन्देर आस गही जियन सालतअना करने आद हूँ एन्देर बआ लगी का निंग्है एन्देर हूँ दोस मल्ला, नीन देवता अरा मानिम एंग्है धर्मे तलदय। बातेम जौनी जौरुसिन ख़ोंयचा हेल्लरा, यानी कि आसिम दिम बआ लगदस एंगन माफी नना ची, गलती गा रहचा मल रहचा से आ कत्था मल्ला, मुन्दा जौनी जे रहचा आद इवंदा बुझुरऊ आली रहचा का इवंदा गलती नंजस, मुन्दा आस एन्ने बआ बआ चीख़ा लगदस ख़ने एन्देर अदी गही जिया हूँ एन्देर कोमल मंजा केरा, अदिन कुँड़ुख़ नू एन्देर बओत, लुदऊ मंजा केरा बओत, और आद एन्देर बआ लगी निंग्है एन्देर गलती हूँ मल रहचा, नीन निंग्है धर्मे तलदय, नीन निंग्है देवता तलदय, एन्ने बअर की आद एन्देर जौनी जे रहचा जौरुसिन ख़ेंवचा हेल्लरा, यानी कि गले लग गई, हाँ। एड़ो मेत मुक्का ओन्टे मंजर दरा सौंसे जियन ता सुखेन बेद्दा गे मुलखियर केरर, यानी कि एन्ने लेखा कत्था इसन बाचका रई का आद जौरुस जे रहचा सुरमे लेखा कत्थन बअर की जौनी गने माफे नेअदस और जौनी हूँ आसिन माफे ननी चिई और एड़ो झनर हुरमी उल्लन ता उन्दा दुखे रहचा अदिन आ एड़ो झनर मोधरर और तंगआ जिनगिन दव ले खेपना गही एकदम सुखे नू आर एन्देर मुलखियर केरर एन्ने बेसे कत्थन तिंका रई। तो एन घोखदन का नीम खीरिन इवंदा उल्ला नू दव लेकन बुझुरकर हन। भले बेड़ा गहड़ी लग्गिया हन मुन्दा एन जे भी पाठ पढ़ताचकन ई खीरी गही हुरमी पाठन नीम एरना गही चिहुट ननके, ताकि निमन खीरी दव लेकन बुझारओ। और अगर ई खीरी गही निमन मेन्ता उतारा गुट्ठिन हूँ अख़ना रई तो एंगन कमेंट ननर की जरूर मेनके, ताकि एन निमन बुझाबअना गही चिहुट ननोन, हाँ। और खीरी नीम दव लेकन बुझुरकर का मला अदिन हूँ दव लेकन एंगन तेंगके, हाँ। और एन घोखदन का नीम खीरिन दव लेकन बुझुरकर और वीडियो निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे, दव माखा होरमारिन।